कहाँ हस रे? ए चुचरू, ए चुचरू, देखे वो दीदी हो हमर घर के चुचरू टुरा ला? देखे हो जी? वाह, तुमन काला देखहू, वो नाने चुने घेटरू असन। हैं? हवे का देखे हो? अब देखे हो तो काला बताओं। अरे का बताओं भाई, उंकर मारे मैं परेशान हों जी। ए दे नवरात्रि में दुर्गा माता ह हमर गांव में आय रहिसे। 2 दिन नइ होय रहिसे दुर्गा माता ला विराजमान होय हमर गांव में। अब वो मोर टुरा चुचरू ह, "चल ना पापा, दुर्गा देखे ल जाबो, चल ना पापा, दुर्गा देखे ल जाबो।" मैं कथों, "देख बेटा, अरे दुए दिन होय हे दुर्गा माता ला अभी आय, अउ ते चल चल कथस रे, बाद में जाबो रे।" त नहीं ना, आज जाबो, आज जाबो कहिके वो अतिक जिद करिसे मोला, त ओला मेंहा धर के माता जी ला देखाय बर लेगे हों। अब बने माता जी ला देखाय बर लेगे हों, त दुर्गा माता ला देखतिस नहीं वो, त दुर्गा माता ला देखे छोड़ के वो साले बेवकूफ ह राक्षस ला देखे। अरे, मैं कहों, अरे, दुनिया के दाई दीदी महतारी मन हा दुर्गा माता के पूजा करथे, ओकर दर्शन करथे, अउ ये साले नानचुन टेपुर ह राक्षस ला देखथे। मैं कहों, इहाँ के माता जी ल पसंद नइ आइस होही कहिके, ओला मैं हा दूसरा जगह लेगेंव। अब दूसरा जगह लेगेंव त बने उंचो दुर्गा माता ल देखतिस नहीं, त उंचो दुर्गा माता ल देखे छोड़ के वो राक्षस ला देखे। मोर दिमाग होइस दे तड़के, कस रे साले बेवकूफ हनकुन नोल पट बोरिंग। कइस रे, ते राक्षस ल काबर देखथस रे बार-बार? दुर्गा माता ल नइ देख सकस? त का कथे हमर इहाँ टुरा, का करबे पापा, राक्षस ह मोर बाप असन दिखथे कथे। वाह, अब बता, कइसे मैं राक्षस असन दिखथों? वाह, तहूँ मन जी हव कथों, तुमन करा ढंग से। त ओला ले दे के भुरिया के घर लावत रहेंव। अब घर लात रहेंव त वो फुग्गा वाले साइकिल में फुग्गा रो रहय बड़ अकन। ओला देखिस मोर चुचरू, "पापा फुग्गा, पापा फुग्गा।" "अरे, नी ले रे बेटा फुग्गा ला, फट ले फूट जाथे।" "नहीं ना पापा, फुग्गा लेबो, फुग्गा लेबो" कहिके वहू ल बड़ जिद करिस। त ले दे के दीदी हो, मोर टुरा ल फुग्गा ल धराएंव साले ला। फुग्गा ल जइसे धराएंव ऊपर डाहन फट ले उड़ गे। मैं का जानेंव वो गैस फुग्गा ए कहिके। ते आज ले मोर टुरा अभी तक घर नइ आइस, उही ल खोजत हों, कहाँ गे, कोन जनी गा। चल का बताबे, हमर इहाँ भतीजा के साथ शादी करहूँ, वहू साले ह बड़े जन हो गे हे, ओकरो उम्र बाढ़त जात हे, अब पता नहीं कहाँ गे तेला। चल घर डहन जाके देखथों, ओकर बाद चल लड़की देखने का। अरे बाप रे, यहाँ 2 बजे रात कन काकर घर के महिला जात ह धूपे निकले हे। आचू हा कहूँ तो लीड हा ना। वाह। शरम नहीं लागे, कुछ भी गोठियाथे रोगहा। अरे भाई, अतिक रात कन कोन ह मइनसे ह वहाँ टट्टी डब्बा धर के निकलही, तेला त बता। कस ओ दीदी, ते ह वहाँ डब्बा उब्बा धर के ते कहाँ जात हस? मोला कथस गा? हाँ, तुहीच ला कहत हूँ वो। मॉर्निंग वॉक करे बर जात हूँ भैया। वाह, मॉर्निंग वॉक करे जात हस? हाँ। अइसने कोन ह डब्बा धर के मॉर्निंग वॉक करथे वहाँ 2 बजे रात कन? मोला शौक लगे हे, तेकर सेती डब्बा धर के मॉर्निंग वॉक करत हूँ। मॉर्निंग वॉक करत हूँ। त ते ह कोन गाँव के हरस? मोला कथस? हाँ, हाँ। मैं त इंचे के हरंव गा। इंचे के हरस? हाँ। वाह, इंचे के त महूँ हरंव। तहूँ हरस? हाँ, महूँ हरंव। ते काकर घर के हरस? मोला कथस? हाँ, हाँ। मैं त अपन डउका घर के हूँ। हे! कदे ह बिना डउका के रथे? कइसे एकदम करहा गोठियाथस ओ तहूँ ह? अरे मैं वइसन नइ कहत हूँ वो। त कइसन? अरे काकर घर के हरस? कुछु कहीं तुँहर यहाँ के नाम वाम होही? अई हम भारतीय नारी हैं। हाँ। अपने हस्बैंड की नाम नहीं लेती। अच्छा, भारतीय नारी हरस, हाँ, सही बात हे। कोन ह लिही अपन घर के नाम ल? हाँ। त ते हमरे गाँव के हरस? हाँ गा। हमर गाँव में कदे डहर रथस ते ह? कोलकी डहन। कोलकी डहन रथस? हाँ। त अरे भाई, त सबो घर तो कोलकी डहन रथे का वो? मोला ये समझ नहीं आय, कोलकी डहन रथों कहिके। हाँ। अउ ते वहाँ घुस्सा घुस्सा में निकले हे, तइसे लागथे। बहुत टेंशन में हूँ भैया। बहुत टेंशन में हे? अइसे का टेंशन होगे तोला? का दुख ल गोठियावों भैया। अरे का होगे? माँ! पापा! अरे? मैं नड्डा खा के मर जातेंव मम्मी। मोर बर लॉलीपॉप ला देते पापा। ओहो, अइसने कोन रोथे ले बता तो, वा करहा ला लालीपॉप ला देतेस कथस। हैं? अरे का होगे, काबर रोवत हस? ढंग से रोवन घलो नहीं देस गा। ढंग से रोवन नहीं देस कथे। ले रो ले रे भाई। का दुख ला गोठियावं तोला भैया। हाँ, का होगे? मोर नवा नवा शादी होय रिहिस गा। त काकर पुराना होथे? नहीं, मोर सोल्डा वाले होय रिहिस हे कथे। वाह, अरे सोल्डा वाली। हाँ, हाँ। त तोर नवा नवा शादी होय रिहिस हे? हाँ, हाँ, नवा नवा शादी होय रिहिस हे। हाँ, हाँ। मेरी मम्मी पापा है ना, हाँ। परती परती में मेरी शादी कर दी थी। बचपन में शादी कर दे रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। परती परती में शादी कर दी थी। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। भात हल्का चिबरी हो गई। तेकरे सेती ना, हमर यहाँ हसबेंड हे गा। हाँ, हाँ। गाड़ा गाड़ी में। हाँ। भन बिन रुप रुप धुन धुन। अकर देवता पारा संग सोटिस गा। ओहो। टेंशन टेंशन में बाहिर डब्बा धर के भगा हंव भैया। ओहो। ओ, अतिक पान घलो काबर नवा नवा मारथिस गा? कोन ह नवा नवा बाई ल मारथे भैया? नी मारे, नी मारे। नी मारे, नहीं। नी मारे। सब तो नवा नवा बाई सन प्यार करथे गा। हाँ। बने केहेस वो दीदी। अरे वो का हे, थोड़ा बहुत गलती हो गिस होही, त पीट दिस होही। नहीं त ओकरे ते घर ले निकल जाबे वो। कितने दर्द सहे। वाह। हम कुछ नहीं कहे। देखे, अतिक दर्द सहे कहा। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछ तहाँ तहाँ गा। ओहो। हाँ, एतिक सोटिस मोला। टेंशन में भगा के निकले हंव भाई। अरे सबो घर होथे नोनी झगड़ा वो, अइसे रिस करके ना नी निकले घर ले। त ते हमरे गांव के हरस कथस, हाँ, हाँ। अउ कोलकी डहान घर हे कथस। हाँ। त कोलकी डहान अभी नवा नवा शादी होय गा तोर? हाँ, मोर नवा नवा होय हे। नवा नवा होय हे ना? हाँ। त नवा नवा में ते हा काकर, कोदे परिवार में आहस? मोला कथस? हाँ। अई हमर घर भैया। हाँ। मोर शादी होइस नहीं गा। हाँ, हाँ। त हमर घर के दरवाजा में, दीवाल में लिखा हे। हाँ। निर्मलकर परिवार आपका करहा ढंग से स्वागत करती है। अरे दाद रे, मतलब ते ह निर्मलकर परिवार के हरस? हाँ, हाँ, निर्मलकर घर के। त निर्मलकर घर में तो ए साल तीन झन के शादी होय हे। अब वो तीनों घर कोलकी डहान हे। तब कइसन ला बता त कइसे बताबे अब? कुछु कहीं चिन्हा हे वो तुम्हर घर में? घर के चिन्हा ल कथस? हाँ, हाँ। अई हमर घर गे हो ना भैया? हाँ। त खियाल करे हो, सबले पहिली ना, हाँ। सुत उठ के ना, हाँ। गोबर पानी में हमला लिपथन देखे हो। मैं दे दूँ खींच के बतात हूँ, काकरो घर के बहू रहत ते बेटी रहत, त काकर घर मइनसे गोबर में लिपथे? हई, सबो घर तो सुत उठ के गोबर पानी में लिपथे का वो? अरे कोनो बने असन चिन्हा बता वो, जेन मोर तोला समझ आए अउ मैं तोर घर में लेगों। एक तो मैं भतीजा ल खोजे के मारे परेशान हूँ। बने असन चिन्हा ल कथस? तब बने असन चिन्हा बता। तहन छोड़बे? हव। फेर तहन मोल दिही भन भिन। वाह। अरे नी मारे भई, ओला मैं समझाहूँ ओला। देख बेटा, हाँ। नी मारे रे, नवा नवा बहू ल कोन मारथे कहिके ओला प्यार से मैं समझाहूँ। हाँ। ते सबके बिगड़ी बनी है साईं बाबा। वाह। अरे साईं बाबा नहीं, मैं गांव के सियान हूँ, यहाँ के मुखिया हूँ। तबे तो लगत हस। हाँ। तब मैं ओकरे किता कथूँ। चिन्हा। हाँ, चिन्हा बता बने असन, मैं तो फट ले छोड़हूँ कथूँ घर में। हाँ। अई हमर घर गे हो ना? हाँ। त खियाल करे हो भैया। हाँ। हमर दरवाजा में 12-13 ठक खिला ठेसा हे। वही दे। अरे भाई, त काकर दरवाजा में खिला नी ठेसा रहे, ले बता तो। ठेसा रहे नी दीदी? बता, भैया मन घलो आबे। बाबा, वो तो हाँसत हे वो। तब कइसन चिन्हा ल बता डरन गा? अरे, अइसन चिन्हा समझ नहीं आत वो। हाँ। हाँ, हाँ। अइसे कर। हाँ। ते तोर चेहरा देखा तो। टार गा, हमला शरम लागथे। वाह, शरम लागथे? मैं अतिक जान के तोला दीदी बहिनी कहात हूँ। का करबे गा, जमाना खराब हे। दीदी बहिनी कहाथस, आजकल भैया मन के घलो छैया। कइसे ते हो, कुछ भी उटपुटांग कइसे कथस? जमाना खराब हे भैया, अरे, वइसे नहीं कहा वो। हाँ। अरे, मैं गाँव के सियान हरों, मैं बढ़िया बढ़िया आदमी हरों वो। बने आदमी। हाँ, बने हूँ। अउ ते आग परान खात हस। एक काम कर न गा। बता। ओकर शादी करबे? हाँ, ए साल शादी करूँ मोर भतीजा के। मोला ओकरे बर राख ले। हे! ते कइसे काकरो घर के बहू बेटी त तोला कइसे राखूँ मैं? राख लेते ते मोरो बिगड़ी बन जतिस कहा। ओहो, मैं तोर बिगड़ी ले तुँहर घर में बनहूँ, तो हाँ। छोड़ के हूँ, ते मोर पहली चेहरा ल देखा। चेहरा ल देखा? हाँ। चेहरा ल देखा तहन जान डारबे ना। हाँ, मैं जान डारहूँ, मैं बहुत चिन्हे ल गे रहूँ गा, तीनों का। मैं चिन्ह डारहूँ। एक काम करो तो। हाँ। एदे ल धर रहा तो। छी। नवा गुंडी ए गा। नवा गुंडी? हाँ, हाँ, हाँ। माँ कसम, पूरा पीला पीला हे गा। हट। पटाक मत ना गा, हमर सास गारी देथे। नवा गुंडी चेपटा जही त। नवा गुंडी ले रे भाई, हाँ। गुंडी रहे त बोंडी रहे। हाँ, त चेहरा ल देखा। हाव। देखाव, देखा, चेहरा ल देखा। मोला इसने लेट होत हे। धुरिया घुच के रहू, बड़े मानहू त का मानहू ते। देखे, दीदी बहिनी कथों, बड़े मानहू त का मानहू, ले वहाँ कर खड़े हों। हाँ, उड़हा रहू ना। हाँ, हाँ, ले, ले, एक कन खोले हों। ए धल कस खोले हों भैया, दिखत कहीं। वाह रे लमचोचनी, एक कनी कइसे खोले हे, अब दिखत हे नहीं। अरे बने अइसे खोल ना गा, तभे समझ आही मोला। अउ कतिक पान खोल डरन गा? अरे अइसे गा, भंग घूंघट ला। अई भंग भंग ले खोलो गा? हाँ, वइसे ने वो। हाँ, ले फरिया खोला। वहाँ नहीं दिखत त मैं कइसे चिन्हूँ, ले बता एला। हाँ, उड़ान कर। ले दे, ले देखा। ले आज ही छुट्टा हे, रहन देख। वाह। जे मोला जे रंग रंग के मत गोठिया के। हाँ, ले देख, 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 देख। साले चोर नहीं थे। ए काय रे, उजबक नहीं थे। इही अरे मोर भतीजा। आई, वो साड़ी ल पहिन के घुमा। ए काय, हेर एला, हेर। ए, छोड़ ना गा। हेर चल। छोड़ ना गा। हेर। छोड़ ना। काला पहिने साड़ी। बचाओ। हे। बचा कृष्णा। कृष्णा आ। आ कृष्णा। आ। मैं कइसे दुशासन दिखत हूँ तोला? नहीं, भारी एक्सपीरियंस हे तोला तीरे के। भारी एक्सपीरियंस वाली बात करथस। हैं? साड़ी ल पहिन के घुमाथे। भैया, दीदी कहा। देथों समझ आ जही अभी। काय? काय कर? चल हेर एला। हाँ? चल हेर। नहीं ना। चल हेर ना। छोड़ ना। छोड़ ना। का हो गे? सोचना चाहिए, लड़का अंदर में पहिने त नहीं पहिने कहिके। तीरे ऊपर तीरथस। त कइसे तोर बर तो चड्डा ले हों रे, दू तीन ठो? चड्डा ले हस? त? का चड्डा ले हस साले, पूरा चिरहा चिरहा चड्डा ले हस। चिरहा चिरहा, अलमारी में त रखे हों। अलमारी में रखे का चड्डा? त कहाँ में रखूँ? फ्रिज में रखे कर। वाह। ठंडा लागही एक कन। फ्रिज में कोन रखथे? हमन रखथन। वाह, हमन एक तो खुद चोरी करके फ्रिज लाहन। चल, ए रे, कोन बारे का ठान ला? वो थारे टूरी हे। ए ले, अभी नहीं पहिने रहे तो हो जातिस। वाह, नहीं पहिने रहे तो हो जातिस। ए ले जा, तहूँ पहिन ले। काय गा? काय गा करत हस? काबर खोजत हस? एला काबर पहिन के घुमात हस? तेला त बता, मोर समझ नहीं आत हे। तोरे सेती ताय। मोर सेती? ता? मैं का करे हूँ? का करे हूँ कहत हस? वो लाल भाजी में मिर्चा कोन डाले हे? लाल भाजी में? अकले ला। लाल भाजी में? हाँ। बोलत मैं डलवा रहे हूँ। ते डलवा रहे? हाँ। ते खात हस, ते खात हस, साले पूरा पेट के रुकबुक रुकबुक करत हे। अरे ता, का हो गे ता? बने तेरी साग हरे। इतना दौड़ात, इतना दौड़ात, पूछ मत। हाँ। साले एक टक चड्डी के गाँव नीचे नीचे पहिनों मैं। दिमाग खराब करता। हो का गे? का हो गे? मातर के सीजन चलत हे। चलत हे। घर घर सगा हे। हाँ हे। तरिया डहन गे रहेंव। हाँ। वो डहन सब माई लोगन मन बइठे। हाँ। वो डहन ले आंव, सड़क डहन गेंव। वो डहन माई लोगन। नाली डहन गेंव। हाँ। वो डहन माई लोगन। त काकर छानी में चढ़ जांव? वाह। दिमाग खराब होइस। हाँ। घर में आएंव। हाँ। डोकी दाई के लुगरा ल पहिनेंव। हाँ। महिला मन सन निपट के आ गेंव। ए! कस रे? हाँ। ते महिला मन के बीच में निपट के आ गेस? हाँ। अउ कोनो जान पारतिस ना बेटा, अस मारतिस तोला। बता देतेन हमर काका भेजे रिहिस कहिके। अउ का? गलती करना हे अपन, वो बाप ल सजा देवा। ओमन काला जानही गा? कइसे? मैं तो मुड़ी ल अइसे ढांके रहेंव ना। मुड़ी ल ढांके रहे? हाँ। त कोनो मान लो गोठियातिस त? एक झन गोठियाइस। हाँ, कइसे किहिस? मंजन घसबे? हाँ। पानी दे? चल जाबे? अरे। भारी मजा आथे, एक आध घांव ट्राई करबे ते ह। ते हबस वइसने कइसे माहौल वइसने बनात हस ते ह? दिमाग पापा। वाह, दिमाग पापा। देखे, अइसने भतीजा हो जा उजबक। तक दिमाग। दो भैंसों की दूध पिलाती है मेरी मम्मी। कहत रहेंव रे। हाँ। तोर उम्र बढ़त जात हे। हाँ। बेटा, ए साल मैं तोर शादी करहूँ। नी करन। अरे, काबर नी करबे? नी करों, नी करों, भगवान। अरे, ए साल तोर शादी करना हे मोला। नी करों ना गा। अरे, काबर ता? नी करों ना। वो सिरजन कहत रिहिस ए साल बिहाव मत कर रे। हाँ, तोर नेरवा नी झरे हे कथे। जानो मानो तोर नेरवा वा लोहा खरे, लाव वेल्डिंग में कांढहूँ। तुरंत कहत रिहिस उसने। वो ह नी जाने, ओकर तो अभी भी नेरवा नी झरे। दिखत तो हे। ता, अब दांत देखात हे। जानत हन मंजन घसथे ते नी बतान। ते काबर चिल्लात रहेस? हैं? बात अइसे रहिस बेटा। हाँ। अभी मैं एक हफ्ता गाँव गे रहे हँव। हाँ। लड़का मन बतात रहिस तोला एक महीना से कहाँ गायब रहिस कहिके। हाँ, मैं तो अमरकंटक में रहेंव गा। अमरकंटक में? हाँ। त उहाँ कइसे करत रहे? तपस्या करत रहेंव। अमरकंटक में? त गा। अउ वो भी तें हा? त गा। अरे, का मैं तो रोज नांगा बाबा मन सन नहावँव गा। मैं मारहूँ का रे तोला रे? त दूसरा बाबा नइ मिलिस रे? अमरकंटक में नांगा बाबा मन रथे ना। अच्छा। त भारी तपस्या। हाँ। एक से एक बाबा मन सन मिलेंव मैं तो। अरे? हाँ। हाँ। बड़े बड़े बाबा। कोन बाबा? राम रहीम। अरे दाद रे। बेचारा अंदर होगे। त ओला त महूँ जानत हँव जी। एक झन अउ बाबा सन तपस्या करे। अउ बाबा सन? तीन पत्ती म अंदर होगे वहू हा। ए कोन हे? आसाराम। त माँ के साथ रहेंव तहन में हा। माँ के साथ? हाँ। कोन माँ? राधा माँ। राधा माँ नइ कहे रे। त? राधे माँ कथे। ओ, काकरो माँ हे, तोर बाप के का जात? देख ना, अइसे अइसे गोठियाथे। मैं तो पूरा ग्रंथ व्रंथ सब ला पढ़े हँव मैं, पूरा भागवत वागवत पढ़त रहेंव गा। भागवत वागवत घलो पढ़े? हाँ, रामायण वामायण सब व्याख्या। मैं जस पार्टी खोलत रहेंव। अरे? हाँ, बैनर घलो बनवान हम हा। कइसने बैनर रे? जय बाबा रिखी छत्री जस झांकी परिवार। सर, एक तार में भुलाई इसे। अइसे का? हाँ। वाह, बढ़िया बनाथे बैनर ला। बड़े जन बैनर बनवाहूँ। हाँ। दुर्गा मैया नइ मिलत मोला गा। दुर्गा मैया नइ मिलत? हाँ, हाँ। दुर्गा मैया खोजत हँव, नइ मिलत हे कोई झन टूरी। वाह, हमर करा हाबे रे। कते टूरी हे? वो चंचल ला बना ना। वो नानचुन टूरी बनाहूँ। त का होही त? वो दिन भर नड्डे ले, नड्डे ले कही त। यहू बेकार हे। वो बघवा म चढ़ के तो बघवा ल पीटही वो ह। चल, चल कहिके। त? ओहो, काकरो लोग लइका बनाबे ते? हैं? दुर्गा मैया, बने असन टूरी बता। ओ एहल बना। केते ला? नेहा ला। नइ बनावँव ओला। काबर? भगवान कसम, वो टूरी ला तो भूल के नइ बनावँव मैं। का होगे त? वो टूरी राजश्री खाथे। वाह। मंच में थूक दिही त। कइसे? अरकरहा हो जाही। अरे, नइ खाय बेटा। मैं ना नइ बनावँव टूरी मन ला। अइसे कर, मोला बना दुर्गा माता। तोर तो दाढ़ी हे तक। वाह, त कइसे सेविंग नइ करवाहूँ रे? सेविंग कराबे त ना जाबे। त? ते तो वहाँ भैंसासुर असन दिखथस। एक तो मोर चुचुर बेटा घलो वइसने किहिस, अब तहूँ कहत हस। त लगथस तो, त तेकरे सेती किहिस बेचारा। वाह। त पूरा रामायण वामायण सब चीज पढ़ पुढ़ा का होते आदमी ते हे करथस। पूरा पढ़े? त गा। व्याख्या घलो करथस? त गा। ले सुना तो। काला सुना? व्याख्या करथों कथस त। दोहा सुना? हाँ। दोहा सुना, सुनबे? ले सुना। तुलसीदास के सुना? अब मैं का जानों काकर ला सीखे तेला। हाँ, तुलसीदास के सीखे हँव ना गा। ले बता। हाँ, चित्रकूट की घाट पे। घाट पे। चित्रकूट की घाट पे। घाट पे। भय संतन की भीड़। भय संतन की भीड़। तुलसीदास मंजन घसे। कस रे, कदे तुलसीदास मंजन घसथे? एती आ। अरे तुलसीदास मंजन घसे नोहे वो। त का घसे? तुलसीदास चंदन घसे। चंदन घसे गा? का? मैं दूसरा सुन पारे हों गा। वाह रे व्याख्याकार। हाँ, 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 हाँ। ओकर बाद तो हे सन घलो रहेन, कबीर साहब सन। कबीर साहब सन? हाँ, ओकरो सीखे। हाँ, बता। कहे कबीर सुनो भाई पूतो। हाँ। कहे कबीर सुनो भाई पूतो। खाओ पियो खटिया म सूतो। देखे? का? अइसे बड़े बड़े ज्ञानी ऐश्वर्य विचार चंद। कइसे? अइसे नइ कहे बेटा। सुन ना गा। हाँ। तुँहर इहाँ बहू के नइ आथे कहत रहिसे लोग लइका। सही बात हे गा? घर के बात ला घलोक पता नहीं कोन पड़ोसी चुगलहिन हे त वहू बता दिस। वो टिक्कू सन मत घूमे करना, उही चुगलाहा हे। कोन बताइस ते? का करबे बेटा? सही बात हे का? हव रे। हाँ। हमर यहाँ बहू के मैं हा, हाँ। 12 साल होगे। हाँ, हाँ। शादी करे हँव। हाँ, हाँ। शादी करे हँव बेटा, भारी समस्या रे। का होगे का? एको झन लोग लइका आबेच नइ करत हे। लोग लइका नइ आत हे? हव रे। अरे, बहुत बड़ परेशानी हे का? भारी परेशानी। हाँ। बइगा देखा डरे हँव, डॉक्टर देखा डरे हँव, अउ बड़े बड़े डॉक्टर बइगा सब देखा डरे हँव, एको झन लोग लइका नइ आय। मोर कनी लातेस गा। ते कइसे करतेस? फूंके रहतेंव कहत हे। वाह रे बइगा। अई बड़े बड़े बइगा मन नइ कर सके त ते काला करबे? तब एक झन बइगा बताइस मोला, उही टिक्कू हा। हाँ। तब ना उही ओकरे कर लेगे रहे हँव। हाँ। त ना 5 साल बाद आइस रे लइका। 5 साल बाद लइका आइसे? हव। त तुही ला कथस गा। हाँ। हमरो टूरा के नइ आत रहिसे। तोर टूरा के? हाँ। तोर टूरा कइसे लइका आही रे? महादेव यादव टूरा के कहत रहे। अच्छा। हाँ। हाँ। ओकरो नइ आत रहिसे। हाँ। मोर करे गोबू भाई, गोबू भाई, मोर लइका नइ आथे कहिके। हाँ। गेन, गेन। हाँ। बजरंग बली म दू ठक नरियर ला चढ़ाएन ना। हाँ, हाँ। दिन भर में लइका आगे। कइसे रंग बिरंग के, कइसे दिन भर में लइका आ जाही, ले बता। जेकर दिन बादर आ जाही, तेकर नइ आही। अच्छा, अइसे बता ना त। आधा हमर भतीजा टूरा के मारे परेशान। कोन भतीजा? वो छोड़ के गे हवे। हाँ। टूरा ल मोर सन। हाँ। वो दुर्गा हे मातर देखे बर। हाँ। वो टूरा रात कुन बिकट रोवत हे। काबर? पापा पू, पापा पू कथे। हाँ। वो पापा पू कथे, पप्पू कथे, साले समझ नहीं आत हे। टूरा ल मैं पियात हूँ। वाह। ते काला पियाबे? बाटल वाले दूध ला गा। त बता ना अइसे। अइसे सोचना चाहिए ना तोला। वही। कइसे गा? मोर हाथ कइसे खजवात हे गा? हाथ खजवात हे? हाँ। अरे पइसा मिलही बेटा। गऊ? हाँ। अहू हाथ खजवात हे। अरे अउ पइसा मिलही। अहू डहन खजवात हे। खस्सू हो गे तोला, चल मैं डॉक्टर करा लेगहूँ। हाँ? चल। सूजी दे बाबू। हाँ, सूजी दे। चल, चल, चल।